इकट्ठा नहीं कर सकत हन। काबर कि हमन ला ओकर ज्ञान नहीं है, या हमर आँखी में पट्टी बंधे हे, या ओकर हमन ला पता नहीं कि हमन ला करना का है। तो हमर संस्कृति अगर हमन आगू बढ़ाबो, हमन करबो, तो दूसर मन ओला मानही जी। दूसर मन ला मनाना जरूरी नहीं, हमन खुद तो करके दिखाथन कि हम ओला करबो। अब हमर यहाँ लइका मन ला गरबा करे पूछबो तो नान कन लइका ल पता होथे गरबा, यूट्यूब में चलत हे, टीवी में चलत हे, दाई ददा मन गोठियात हे कहिके। लेकिन सुआ नाच, सुआ के बारे में पूछबो, सुआ नाचा काला कहिथे त नहीं जाने। अरे कैसे जानही जब तक तुमन ओला बताहू नहीं, स्कूल में ओला पढ़ाहू नहीं, कैसे जानही? हम अगर स्कूल में छत्तीसगढ़ी के पाठ ला पढ़ाबो, छत्तीसगढ़ी के पाठ अगर स्कूल में अगर होही, तो ओमा बताए जाही ना कि सुआ नाचा का होथे, हमर शहीद वीर नारायण सिंह कोन रहिस हे, खूबचंद बघेल जी कोन रहिस हे, बताही कि नहीं बताही? तो ओमन ला वो चीज जब तक बताही नहीं तो पता कैसे चलही? ओमन ला पता है कि या सुंदरलाल शर्मा कोन है, ओमन ओकर पाठ पढ़े हे, महादेवी वर्मा कोन है। तो हमर छत्तीसगढ़ में बहुत ऐसे ऐसे साहित्यकार, कवि मन है, जो मन बहुत अच्छा अच्छा अपन महतारी बर लिख के गए हैं। वीर नारायण सिंह अपन छत्तीसगढ़ महतारी बर बहुत अच्छा लड़ाई करे हे। त ओमन ला बताना है हमर छत्तीसगढ़ के लइका मन ला कि हमर छत्तीसगढ़ में कतना ऐसे ज्ञानी मन रहिस हे, पुरुष मन रहिस हे, तब ओमन जानही। त हमन खुद नहीं जानबो, हमन खुद नहीं बोलबो, खुद नहीं गोठियाबो, तो ओमन कैसे बोलही? त हमन ला सबले पहले प्रयास ये करना है कि हमन अपन आप ला पूरा छत्तीसगढ़ी में ढालन और छत्तीसगढ़ ला आगू बढ़ाए के प्रयास करन। तब पूरा प्रयास आगू बढ़ही और आगू चलही जी। मैं चार ठन लाइन बोलहूँ अपन कविता के और अपन छत्तीसगढ़ी महतारी भाखा के ऊपर, आप मन ला बने लगही ता। मया के मीठ मधुरस करेजा म घोल, गुरतुर बोली अपन छत्तीसगढ़ी ला बोल। बड़ मीठ बोली हे मोर, बड़ मीठ भाखा हे, गोठियाए के मन म बड़ अभिलाषा हे। सारी जिंदगी एला लिखबो, पढ़बो, गोठियाबो, छत्तीसगढ़ी ला अपनाबो संगी, छत्तीसगढ़ी ला अपनाबो। जय जोहार।